चला कहा हियो बाबू। हाँ। एकरा ले गेलू शादी में सही हमरा बेइज्जत करवा देलकै। खाउची करवा देली बेइज्जत? आय बाबू, गोतियारो के बात न हला ई कन्या हाल। सब काउंटर पर घूम घूम के इतना चाट चाउमीन खाओ ना, हमरा इतना खराब लगो कि कुछ कहे के ना। तारे उन खाए के जो बेटिया हल्दी जे कहती कि चला भाभी तनी सुन खा ला, सब कोई खाए था, त हम कौची गलती कर देलियै? गाँव के बेटिया कहते से करबे बाबू कि मैया से ससुए से पूछत न हाल कि हाँ गे मम्मी, खाइयो कि ना खाइयो? अपनो मान सम्मान न हो कुछ। ताई जे खाई ला ले गलती त ओकरा देखे जे गेली हाल कि देख के चलैती हाल। तू बेटी हलू, पुतो न हलू गांव के। ते सब उन खाई के बेटी पुतो हलथिन त खा रहली, त हम का जाने गेली कि खा के जैसे जाम त घरे हमरा ई लीला लग जा। लागत है कि एकरा मिलबे ना करल कुछो नहीं हर में, जैसे हलो कैले रखटल ऐसन। तब हम का कहियो? ना तू का कह में, ई ऐसने है ये हौ। हम ऐसा नहीं है मने तो उ खा लई कहती त ना खाबे, यही से ना जबी त फिर कहता थे कि गोतिया नहीं यही जाइबो ना। ना तू हमरा से पूछता जाड़ी सा कि हाँ मम्मी जी खाई आइन। जैसे पूछिए तो बोलता दुबरा जाता है। तो ओजा पड़ी बोल देता थी कि हाँ जे ना जा तो चल जा हूँ आओ का। आय बाबू, ओतना आदमी में हम का कहती हल कि ना जा? फिर कहता है सब गंवा वाला की जैसा सुइया धाक जमेले रहा थी, कोई वैल्यूए नहीं देती पुतोहिया के। तो मैं खा लेली तो कहाँ हाँ, मिला? हमरा ही आले तो पुते के मना कर देलन, ना खा देलन। जा ना भाई, जे बुझाओ से कर, हम ले गेली त बेइज्जत होली ना, जा। मैंने खा लेली तो काउची हो गई जी, समझबे ना करत एकदम पहले वाला धाइले है जमाना के कि हाँ गेली तो एकदम मुंह ऐसे चुप कर मुंह बना के बैठल रहे। अरे जरी मुंह चुपे रख रहा था, का दिक्कत है? दिक्कत ना है, उ सब का हालती ता ना करेली, अभी रुसल हथी। रूसल अति लछनिए हवा तोर, जहाँ देखलन खाना मुंह फाड़ देलन ऐसे।